नमस्ते प्रणाम। हम गीतकार दुर्गेश विदर्दी और आज बहुत ही बढ़िया गाना आप सब कलाकार खातिर लेके आयल बानी। बल्कि हंसे वाला भी गाना बाबे, टेंगे टेंगे वाला बहुत सारा गाना हिट भइल बा, बहुत सारा गायक लोग गौले बड़ लोग। तो मने यही तरीका से हम भी गाना आप सब कलाकार खातिर लिखले बानी नया धुन पर। तो आप सबके मुखरा सुनावे जा रहा बानी, तो सुनी कैसे बा। थोड़ा खराब गाना बा लेकिन मैनेज करके आप सब गा सकतनी। सुनी कैसे बा कि कावना खपाड़ा में न होइले बा, रात भर सबके जगइले बा। अरे कावना खपाड़ा में न होइले बा, रात भर सबके जगइले बा। जन्मा के तू छोड़ देलू एने ओने, तो भौजी तहार लइका खाली कहेला टेंगे टेंगे। तो भौजी तहार लइका खाली कहेला टेंगे टेंगे। तैरला मुखड़ा। तो आप सब आराम से गा सकतनी एकरा के। और आप सबके अब अंतरा सुनावे जा रहा हूँ। तो अंतरा सुनी कैसे बा। हो एकरा से सभे बावे परेशान, समय सबके ई करेला जियान। अरे एकरा से सभे बावे परेशान, समय खाली करेला जियान। आई तो सबके देखावे ला ठेंगे ठेंगे। तो भौजी तहार लइका खाली कहे ला टेंगे टेंगे। तो भौजी तहार लइका खाली कहे ला टेंगे टेंगे। अगर जे भी कलाकारी गाना के गावे चाहता है तो लास्ट अंतरा खातिर भी आप सब हमरा से फोन करके मंगा सकतनी। बाकी ये गाना में अभी बहुत कुछ सुधार करे के बाद, जेकरा गावे कोई तम सुधार के अच्छा तरीके से ये गाना के दे देम और आराम से आप सब गा सकतनी। लास्ट अंतरा खातिर भी हमरा लग कॉल कर सकतनी। लास्ट वाला अंतरा हम लिख के दे देम। तो चलिए, और जो नया म्यूजिक बनवा चाहता तो म्यूजिक भी हमारा यहाँ हर वीडियो में बतेबे करनी और बाकी सब नंबर लगेबे करनी स्क्रीन पर। आप सब कॉल कर सकतनी और म्यूजिक भी बनवा सकतनी। या पर्सनली में गाना भी लिखावे खातिर पैसा लगेला, वो भी लिख के हम दे सकतनी। और जो गाना रिकॉर्डिंग करा चाहता तो हमारे खुद के अपन स्टूडियो बा, बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो, जादवपुर बाजार, गोपालगंज बिहार में हमारा स्टूडियो बा। आप सब आके गा सकतनी। रहे खाए के कोनो चार्ज पैसा ना लगेला, खाली रिकॉर्डिंग के पैसा लगी। बाकी कोनो हमरा यहाँ दिक्कत नहीं है। और इस चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी और दबा के शेयर करी। नमस्ते प्रणाम। हर हर महादेव। जय माँ सरस्वती। जय हो।